व्हाट्सएप मैसेज जब करेला सैया जब जब पढ़िला कमर करे हैया जी सुनी ना व्हाट्सएप मैसेज जब करेला सैया जब जब पढ़िला कमर करे हैया देखी के तोहर डीपी मनवा गिल हो जाला देखी के तोहर डीपी मनवा गिल हो जाला तो फोनवा आवे से पहले पलमुआ साया ढील हो जाला फोनवा आवे से पहले पलमुआ साया ढील हो जाला गोविंदा के स्टेटस लागल बा लिखल बाटे ब्यूटी के मर्दा भागल बा गौतम गोविंदा के स्टेटस लागल बा लिखल बाटे काजल के